हाल बा भाई लोग आज हम लेके आए बड़ी बहुत मजेदार से वीडियो। भाई लोग ये वीडियो में बहुत मजा आया वाला बा। भाई लोग ये वीडियो को शुरू से लेके लास्ट तक देखिए लोग, क्या वीडियो में बहुत मजा आया वाला बा। तो चलो स्टार्ट कर जो आज के कार्यक्रम। वीडियो में थोड़ा सा तो क्लिप देखिए ले लो लोग। तो भाई लोग आज हम वही पर बात करे वाला भाई, आज बात करे वाला भाई टैलेंट के ऊपर से। जरा पास टैलेंटो नहीं है ना, ओके भोजपुरी इंडस्ट्री में डाल दो जात बा। जरा पास टैलेंट बा के 50-60 हज़ार के कैमरा एगो रख के दिन रात वीडियो बना के। तो चलो भाई लोग वीडियो देखो, और बाद में हम समझाओ तुम्हारी पूरा डिटेल्स में। जो आप लोगों ने भी कल्पना नहीं किया होगा उसको भी नचाऊंगा भोजपुरी में। हम है पवन सिंह, आप लोग भी कल्पना नहीं किए होंगे, हम उसे भी नचवाएंगे भोजपुरी में। तो पवन भैया स्पेशल तोरा ला कहल चाहत बानी, पहले तू नाचे के ढंग सीख लो, तो दूसरा के नचवैया, ठीक बा भोजपुरी में। आप लोगों ने जिसको नहीं चाहा उसको हम नचाएंगे खुद। अब खेसारी भैया लाइव आके कुछ बोला ना, वो अपना बात रखला ना। अब पवन भैया जो स्टेज पर बोला ना कि अब तिका पवन भैया के तो भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार कहल जाला। ये सही बात बा, पावर स्टार कहल जाला। पावर स्टार के पर कहल जाला अब सुनी लोग। अब पब्लिक के तो पता बा पावर स्टार पवन सिंह बारन, लेकिन ओमे के सच्चाई पता नहीं है। अब सच्चाई कब आवेला, जब पवन भैया दारू पी के जालन जब स्टेज पर आ खूब उल्टा सुल्टा जितना फेंके लागलन उ सब पब्लिक के यानी घुमावेला से। हाँ, पवन सिंह में पावर कितना बावे। जो पवन भैया के नया गाना आयल बा, तो हम वो पर आज चर्चा करे वाला बारी। कहे पवन भैया के कुछ यानी 10-15 दिन गाना के आगे आयल यानी हो गए बा, हम वही पर चर्चा करबे। कहे बहुत हम लेट बानी, सॉरी। तो भाई लोग वही पर चर्चा करबे, तो वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देखिए लोग, मजा तो बहुत आने वाला। भाई लोग 2022 के पवन भैया के सबसे घटिया गाना ई बाके, सबसे घटिया गाना। इससे अच्छा ना प्रमोद प्रेमी, धनंजय धड़कन और देश प्रेमी सब यानी पवन सिंह से अच्छा यानी गाना गावेला सब। पवन भैया के सबसे यानी घटिया गाना 2022 के ई गाना बावे, जौन गाना आप लोग सुन ली है, एक बार और सुन ली लोग। पवन भैया हम मानी ले से आपके गाला में सरस्वती के वास बा, तो पवन भैया हम ही ना माने ले, यानी बहुत पब्लिक लोग यानी सबको ही मानेला से। हाँ, पवन सिंह के गाला में सरस्वती के बास बा, और सरस्वती उसी को यानी पब्लिक यानी नाम दिले बा पावर स्टार। पवन भैया जब भोजपुरी इंडस्ट्री में काम करे के मने नहीं लागई, तो 2-4 साल के ब्रेक ले ली, जैसे राधे श्याम रसिया नहीं। भाई लोग पवन भैया न ये यानी 2022 के ई गाना पे यानी इतना घटिया गाना बा, ये गाना में बहुत ज़्यादा गलतियाँ कैले बारन। एक गलती के वो यानी तोनी देख के ना बहुत ज़्यादा परेशान हो जाए। देखिए भैया, प्रमोद प्रेमी, धनंजय धड़कन, अवधेश प्रेमी जितना वो अपना गाना में यानी कचरा न फैलावलन ना, वो से ज़्यादा बड़ा बड़ा कलाकार यानी पवन सिंह ये गाना में इतना कचरा फैलेले बारन, मत पूछो लोग। भाई लोग ये वीडियो यानी गाना की एक बार देख लिया लोग, शुरू से लेकर लास्ट तक। डिस्क्रिप्शन में दे देम लिंक, देख लिया लोग, ठीक बा। भाई लोग हम जानत बारी पवन भैया के इतना यानी पब्लिक काहे सपोर्ट करल है, पवन भैया के इतना पब्लिक यानी काहे फैन यानी फैन फॉलोइंग इतना ज़्यादा काहे बा। भाई लोग हम जाने ले से पवन भैया के गाला में यानी सरस्वती के वास बा, वही से यानी पब्लिक नाम धैले बा पावर स्टार पवन सिंह के। अब पवन भैया ऐसा हरकत करत बारन से भोजपुरी इंडस्ट्री से यानी बहुत नाम डुबावते जात बारन। तो एक माने पवन भैया थोड़ा सोच समझ के गाना गावल जा। लोग ये वीडियो जे देखत बारन ओमे पवन भैया का बहुत केहू फैन होके हम लोग। तो भाई लोग देखिए, भाई लोग बुरा ना मानिए लोग, कहे कि अब ये गाना के सुनिए के तानी का पता चलिए जाए हुई से। हाँ, ये कैसन गाना बावे के यानी बहुत कोई यानी सिंगर बावे जो
वो यानी कुछ अलग दुनिया में, भोजपुरी से लेकर कुछ अलग बॉलीवुड हॉलीवुड यानी कुछ अलग दुनिया में लेके जात बारन सब। लेकिन पवन भैया ऐसा ऐसा हरकत करके अब जे यानी जे सिंगर अब वो दुनिया में लेके जाए के चाहत बावे, पवन भैया और डुबावे के चाहत बावे। भाई लोग सीधा सीधी बोला जाए ना तो 2022 के पवन सिंह के सबसे घटिया, सबसे गोबर गणेश, गोबर उबर सबसे घटिया गाना 2022 के पवन सिंह के गाना भाई। हेलो, अब तोहनी लोग सोचत होगा से काहे ऐसा कहत बावे, तो भाई लोग एक बार ना पवन भैया के एक्टिंग देखी लोग, पता चल जाए से हम काहे ऐसे बोलत बानी। तो भाई लोग अब वो टाइम आ गेल, अब हम बात करे वाला बारी मेन मुद्दा पर, ये गाना के सबसे मेन मुद्दा पर बात करे वाला बारी। भाई लोग भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़ा कलाकार, सबसे यानी अच्छा खासा यानी सिंगर, कलाकार, फिल्म एक्टर जे कह पवन भैया के बारे में वो कम ही हुई। लेकिन ये गाना में पता बा के मौका देवल गेल बा, ऋतिक सिंह, जेकरा पास ना टैलेंट के नाम पर ठेंगा बावे, टैलेंट घंटा वंटा कुछ नहीं के, आ मौका देवल गेल बा ऋतिक सिंह के, काहे कि पवन भैया के भाई न बारन। भाई लोग ऋतिक सिंह के तो डांस देखिए ले लो हो बोलो। अब हम देखावत बानी एक्टिंग, ऋतिक सिंह के एक्टिंग देखावत बानी। भाई लोग तोनी लोग तो टैलेंट देखिए ले लो अब ऋतिक सिंह के और एक्टिंग। अब हम देखावत बानी सबसे घटिया एक्टिंग, जे यानी रील बनावे ले ओकनी के सबसे घटिया एक्टिंग देखावत बानी। जैसे लपके बसवारी सारी सारी कहा भाई लोग ई लोग नु सबसे घटिया बारे लोग, सबसे बोका जे कहा जाले वो बारे लोग, क्या कि 70,000 के कैमरा लेके रातों दिन मेहनत करके धूप में वीडियो बना के भाई लोग जो वीडियो के थोड़ा सा क्लिप देखनी है लोग, भाई लोग ये वीडियो में ये लोग इतना यानी मेहनत करेले भाई, इतना मेहनत करेला लोग, रातों दिन एक कर दो, बारिश ना बुझेला सब, ना धूप बुझेला सब, और दिनों रात मेहनत करेला सब। लेकिन एक लोग यानी दुआ करेला गौर से एक बार भोजपुरी इंडस्ट्री में मौका मिल जाए, भगवान से सब दुआ करेला, लेकिन दुआ के फल के मिलेला जेकरा पास एक्टिंग के नाम पर धब्बा होके ओकरा यानी मौका मिलेला भोजपुरी इंडस्ट्री में। तो भोजपुरी इंडस्ट्री नीचे न रही तो ऊपर होई का। अभी जो छोटा सा क्लिप देखनी है लोग, अगर यही जगह पर एगो कौन लड़की रहित ना, थोड़ा सा कमर मटका दे तो पता बा ओके भोजपुरी इंडस्ट्री में मौका मिल जाए, काहे कि सब भोजपुरी इंडस्ट्री के लोग जानबे करला लोग। भाई लोग ये लोग ना कितना ही मेहनत कर ली लोग, तभी बड़ा बड़ा भोजपुरी इंडस्ट्री के बड़ा बड़ा कलाकार के यानी नजर ना आइए सब पर, काहे कि नजर केकरा पाई पता बा, अरे हम फुआ के लइकवा यानी सोशल मीडिया पे एक्टिव रहले, ओकर फॉलोवर 200-400 बा, तो वीडियो में हम अपन ला ली से ओकर 2-4 मिलियन हो जाए, हम भाई बावे, हम मामा के लड़का बावे, हम मौसी के लड़का बावे, भोजपुरी इंडस्ट्री के ये एगो बदनामी बावे से पहले अपन रिलेशन देखी, ई ना देखिए से टैलेंट ओकरा में बा कि ना बा, पहले तो रिलेशन देखिए से हाँ तेगा ओकनियों के थोड़ा सा ऊपर पहुंचा दी, लेकिन टैलेंट पर ओकनी के पास टैलेंट न रहेला तभियो, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में सबके धकेल दे जाला से हाँ तू वीडियो बना, लेकिन जेकरा पास टैलेंट रहेला ना वो नाक धकेल देला सब। का बड़ा बड़ा कलाकारे के देन बाकी सही ऐसा ऐसा कलाकार यानी छोटा छोटा जो रील बनावे टैलेंट अपन दिखा के अपना हिसाब से यानी ऊपर जाले लोग, लेकिन एकनी पर नजर केहू न देवेला। भाई लोग ये इतिहास के यानी भोजपुरी इंडस्ट्री के 2022 के सबसे घटिया गाना पवन सिंह के बाकी। भाई लोग अब देखिए बड़ा बड़ा कलाकार से आग्रह बाकी कृपया टैलेंट वाला के वीडियो में लाई, ना कि बिना टैलेंट वाला के मौका दी, जेकरा पास टैलेंट बाकी ओके मौका दी, काहे कि जब भोजपुरी इंडस्ट्री को ऊपर ले जाए के बाकी तो टैलेंट वाला के मौका दी, ना तो आरो डाउन करे के बाकी ना तो बिना टैलेंट वाला के लिया के धकेल दी, फुआ के लड़का के, मौसी के, मौसा के लड़का के, ठीक बा।
तो भाई लोग कैसन लागल वीडियो, भाई लोग ये अगर ये वीडियो थोड़ा सा भी अगर अच्छा लागल हो तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब कर दिया लोग। तो मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।